गेट भी खुल्या पड़्या सै। बेरा ना कित जा रही सैं दोनों घोड़ी। आ ए प्रिया, ए तमन्ना, ये कित मर रही सो, सो के ना घर में? आए, सुणती कोन्या तमने? ए, पग माँ आ गई, आवाज आण लाग रही। चाल तो फिर। के चाल? तन्ने गेट तो नहीं खुला छोड़ दिया था ना? तो मैं तो सागण लगाया करूं अर माँ खुड़काती। बेबे, मन्ने तो खुला छोड़ रख्या था। चाल, इब सुण ले। या कौन सी कमी जो चालती होता है? आए, तम आओ सो के मैं आऊं भीतरे? आए। हाँ माँ। क्यां में लाग रही थी? एक घंटा हो लिया मन्ने आई ने। माँ, रसोई में काम कर रहे थे। रसोई में के खाओ थी? घणा ए काम हो ज्या है माँ, खावे थोड़ी थी किमे। एक घर की रोटी सब्जी का तो काम हो लिया था मैं गई जब, इब रसोई में के काम हो गया था? माँ, साफ सफाई का भी काम होवे है। बेरा ना, मेरे जामते थारा रसोई में बड़ा काम होवे सै। माँ, ये किसी बात करे है? और फिर काम तो जितो होगा उत करया जागा, रसोई का काम के कमरे में बैठ के कर द्यांगे? बेरा सै मन्ने, सारे घर की टटोली ले दो सो मेरे लिकड़ते हैं। माँ, टटोली लेण ने के कोई दूसरे का घर सै? म्हारा ही तो घर है, के करांगे टटोली लेके? इब्बे घर मेरा सै, थारा ना सै। माँ, हम खुद ने मालकिन ना बता रे, पर घर तो सै ही म्हारा। थारा बस चाल ज्या तो तम ही बण जाओ मालकिन, पर मैं बणन ना दूं। माँ, हमने तो बणना भी कोन्या मालकिन। इस घर का लेखा जोखा थारे हाथ में रहो, वो ही ठीक सै, पर घर का काम तो करां। हाँ, थारी बस आ जा तो लेखा जोखा मेरे हाथ में ते ही खोस ल्यो। माँ, ठीक करया बूंदी दे दी, मेरा तो आज से जी कर रहा था खाण। छोड़ दे, के तावली राल गेरण ने हो रही सै। जब बेरा है तो के जरूरी था हाथ मारना? या अपणे बेटा खातर ल्यावे है, आपां किमे ना लागते। ना, तम आड़े सांडणी छूटो की, किन्ने कही सै लुगाई ताईं मिठाई खाणा? आए माँ, बेटे जामे जद कोन बेरा था के अक इनका ब्याह भी करना पड़ेगा और बहू भी आवेंगी? फेर बहू ले आई सूं, चिटोरी ना लेके आई। सारी हाण थारी जल टपकी जा सब क्याहें पे। चिटोरी की के बात सै माँ इसमें? ठीक सै, इब इन्ने छाती के तले धरे राखे, एक दे देगी, भीतर रसोई में धर द्यूं। घणी चौधरण मन्ने पाके, जब मैं उड़े तै आड़े तै ले सकूं, तो आड़े तै ठाकर रसोई में भी धर सकूं सूं। मेरे ख्याल में घणी जीभ बळे सै, खाण का जी कर रहा होगा। माँ, जे जी भी करेगा, तो के दूसरां की बूंदियां पे मरांगे? म्हारा मन कर रहा है, तो गोपाल पे मंगवा ल्यांगे। हाँ, गोपाल फ्री में ल्या देगा, पैसे लागें सैं उनके। इब आड़े मेरे सिर पे खड़ी रहोगी कि जाके काम भी करोगी? ये चश्मा तो ले जाऊं माँ। क्यों? फ्रिज पे धर दूंगी। धर दे आड़े। धर दे ना, तन्ने भी आगे तो चला चला के सुणन की आदत पड़ रही है। चल। आजा सैं दिमाग खराब करण ने। सारा दिन चट्ठे चाले जा हैं, और किमे काम सै कोन्या। ये जीभ पै पतंगा क्यों ना धर ले। ओहो, आज तो सत्संग में कति न्यू मीसा बरसै था, एक एक शब्द इसा गा रखा था, जमा न्यू ज्ञान का कति। ए, जब माणस एक पे भी अमल कर ले, तो सही है कहवां सैं, सीधे स्वर्ग के द्वार खुल ज्या। पर के करे, या मोह माया, या घर गृहस्थी, या भी तो राम ने इसी लगा दी, ताकि इस बिना भी काम ना चलता। बेबे देख ले, अपणे तो माँ थी ही कोन्या, अर बारे आई है, चली आई इसी सासू मिली। ए, फिर कोई बात ना, के हो गया? ठीक सै, न्यू सोच के रह लिया कर, दोनों बाहण सां, सुथरा टेम पास हो जा है। एकली तो कोन्या कम तै कम, अर जै एकली होती अर फेर इसी सासू होती, जद के करती? या बात तो तू ठीक कह सै बेबे, यो काम तो बढ़िया करया बाबू ने, जो एक के घर में ब्याह दी, ना क्यूकर काम चालता। या तो अपणे बाबू ने अपणे तै शिक्षा अच्छी दी, अर दोनों भाणा में इतना प्यार सै, ना तो मैं दिखा दूं, दो भाणा के भी न्यारे न्यारे घर पावे हैं, कोई ना चालती सीर में। ए बेबे, या बात तो तू ठीक कहवे है, पर या माँ और सुधर जा ना, तो बढ़िया काम हो जा। इसा के बिगड़ रहा है, कोई पता ना, न्यू सोच लिया कर, बुढ़ा दिमाग सै, न्यू बंडे जा है। शुक्र तो इस बात का करा कि अपणे बेटियां ताई किमे ना कहती, ना वे बेचारे सारा दिन बाहर काम करें, घर ना आके आपकी माँ की सुणे, उन पे के बीते। उन पे बीते के, थोड़ी बहुत उनके साथ करे ना तो उनके भी समझ में आ जा। किमे तो समझाऊं फिर अपनी माँ ने। ए, बापा ने न्यू कह दे है, चुप रहियो, बोलियो ना माँ का आगे। हाँ, तो न्यू होया करे हर घर में, समझ गई? कौन बेटा माँ का स्यामी बोले है? कोई ना बोलता अर अच्छा भी ना लागता। आज आपे अपणे बाबू का पक्ष लेवां के नहीं लेवां, चाहे बाबू गलत ए हो। न्यू क्यूकर? थोड़ी बहुत तो गलत बात पे किमे रोक टोक हो सके है। ये तो उनने ढंग तै बेरा सै, अक म्हारी माँ किसी की भली है, ज्यां तै ना कहते वे किमे। तू भी इन बातां ने इतनी ना सोचे। और सुन, वो देव भी इंटरव्यू देण जा रहा है। मैं तो बस या चाहूँ भगवान, उसका इंटरव्यू पास हो जा। बहुत सालां तै मेहनत करण लाग रहा है, देखो बाकी भगवान के हाथ में। हाँ, या बात तो सही, अपणा भी जीवन सुधर जाएगा। ठीक सै, चाल किमे काम कर ल्यां, जै न्यू बैठिया देखेगी, फिर घर नै सिर पर ठा लेगी। चलो। माँ नै भी बहाना चाहिए, अक दिन बहुआं नै चोखी चोखी सुणा द्यूं, कोई मौका ना छोड़ती। अरे। हाँ माँ। आ गया बेटा प्रिंस? आ गया। अरे, किसा रहा तेरा पेपर? पेपर ना था माँ, इंटरव्यू था, काल ज्वाइनिंग है, काल जाणा पड़ेगा। अच्छा। हाँ। ए भाई, मन्नै ना बेरा, बस मन्नै न्यू बता दे, अक पास होया, अक फेल होया? पास हो गया माँ, काल की ज्वाइनिंग है, काल ए ज्वाइन करणा पड़ेगा। ठीक सै तै। हाँ। अच्छा तै ले, इस खुशी में ना मुंह मीठा कर ले। हाँ, ले माँ, करवा दे। और बात सुण, इन्हें, ये तेरे और उसके सैं लव के। अच्छा। ठीक सै। देख, इसी बूढ़ी होगी, दिमाग में तो बात भी उतरण लाग गी। ठीक सै बेटा, न्यू कहूँ सूं, तन्नै जाणा कित पड़ेगा रे? माँ, चंडीगढ़ जाणा है, चंडीगढ़ की ज्वाइनिंग आई है। हाँ बेटा। हाँ माँ। फिर न्यू बता, कोड बर जावेगा और कोड बर उल्टा आया करेगा? ए माँ, तू भी बावली ए रह गई। चंडीगढ़ के आड़े सै, बहुत दूर पड़े है। महीना 20 दिन में एक बार जाया करूंगा अपने। अरे, महीना 20 दिन में? और के। ठीक सै बेटा, कोई बात ना, देख, काम खातर तो बाहर जाणा ही पड़ेगा। हाँ, सही बात सै। तू एक काम कर, अपने लत्ते लाते धुवा ले और प्रेस व्रेस करवा के बढ़िया ढाला करवा लिए। ठीक सै माँ। हाँ, वो बड्डा झोला धरया सै ना उड़ै स्टोर में, उसमें धरवा लिए सारा सामान। ठीक सै माँ। ठीक सै बेटा, जा भीतर चल्या जा, अर किमे खा पी ले। ए बूंदी कड़ै तै ल्याई माँ? अरे, ये ल्याई थी सत्संग में तै। अर देखे, तम खा लियो, उन्हें रह तम ना दिए। ठीक सै माँ। खा जाएंगे चप्पर चप्पर। तन्नै भी तमन्ना सुणन की पूरी आदत पड़ रही है। जब तन्नै न्यू बेरा अक माँ अपणा ताईं किम्मे नहीं देती, तो के मांगणा जरूरी है तन्नै? बेबे, मन कर रहा था, ज्यां तै मांग ली। मैं के मांग के खुश हूँ, मन्नै के बेरा कोनी उसकी आदत। मन तो सुणन का भी कर रहा था, जद ए सुणा दी अर तन्नै सुण ली। ठीक है। ल्यो, बूंदी खा ल्यो। ये कित तै ले आए? माँ नै दी हैं। देख ले, बूढ़ी नै तो दे दी, अपणा तो एक दाणो भी ना दी। कोई बात कोनी, छोड़, लत्ते पैक कर दे, तड़कै मन्नै जाणा है। कित जाओगे? वो इंटरव्यू देण जा रहे थे, वो हो गया क्लियर, तड़कै ही ज्वाइनिंग है, तड़कै जाणा है ड्यूटी पे। अच्छा, कित जागा देवर, कित की आई सै ज्वाइनिंग? चंडीगढ़ की आई है भाभी। चलो, बहुत चंडीगढ़ जाणा है। कितने टाइम तक कोशिश करण लाग रहा था, भगवान नै इब जाके सुणी सै। देखे, मेरा तो जी बहुत राजी हो रहा है। अरे घूम फिर के बूंदी अपणे धोरै आ गई। क्यों, मुंह मीठा तो करणा पड़ेगा। तावले सी मुंह मीठा कर ले। अर हाँ, मैं न्यू कहूँ थी, तेरा भाई तो काल आवेगा, फिर तेरे भाई तै बता दी के तन्नै अक मैं जाऊंगा? हाँ भाभी, होगी थी भाई तै बात, मैं मिल आया था भाई तै। हाँ, जब बे तो, इब तेरा भाई तो काल सांझ नै आवेगा, अर तन्नै जल्दी जाणा होगा सुबह। फिर न्यू सोचै, देख, मेरे तै बिना बताए चल्या गया, थोड़ा ठीक ना लाग्गै। और के भाभी, मैं के बावला हूँ, छोटा जरूर हूँ, लेकिन भाई तै बता के जाऊंगा। ना, ठीक सै देवर, न्यू कर, तू इसके लत्ते लत्ते प्रेस कर दे, अर किमे एक दो जोड़ी बिना धोए हैं, वे धो दे तावली सी। मैं न्यू करूँ, इस खातर किमे खाण का बणा दूँ हूँ, ले जाएगा गेल्यां। क्यों देवर? हाँ, बणा दे भाभी। ले, ले उतरण दे एक बार मन्नै। ये तो कच्चे ही खाऊंगी फिर। न्यू बताओ, चंडीगढ़ तो बहुत दूर सै, कितने दिनां में आया करोगे? तेरा अर माँ का तो बुलाण की लाग रही है, पहला जाण तो द्यो, महीना 20 दिन में एक बार आया करूंगा। स्याणा, महीने 20 दिन तो बहुत ज्यादा दिन हो जाएंगे, 5-7 दिन में चक्कर नहीं लगा लो? बावली हो रही है के? 5-7 दिन में चक्कर मारण लग गया तो फिर कमाऊंगा वे सारे किराए भाड़ा में दे दूंगा। या बात तो ठीक सै। अर तू क्यों बावली हो रही है खामखा? घर नै भाई भाभी रहे, माँ रही। माँ का के सुख सै, माँ का थमनै बेरा नहीं। बेरा सै मन्नै, लेकिन तन्नै एक बात और समझाऊं सूं, कदे भी माँ कै स्यामी नहीं बोल देगी। ठीक सै, मैं क्यां तै बोलूंगी सामने। बस बस, इतना उदास नहीं होया करै। ड्यूटी पर जाणा है, राजी राजी खंदा दे अर कपड़े प्रेस कर दे मेरे। ठीक सै जी, दो तीन जोड़ी कपड़े और मैले हो रहे हैं, वे भी धो दूँ हूँ अर प्रेस कर दूँ, जाऊँ। तमन्ना की भी तबीयत खराब हो रही सै, अर वे सांझ का नाम लेते ही लग तो आए ना है। फोन करूंगी तो फिर छो में आवेंगे। अक तन्नै तो न्यू कह दी ना, सांझ नै आऊंगा, तो फोनां पे फोन करे जाइए। ये मैं डॉक्टर कै किस तरह लेके जाऊं? दिखा के तो वे ही लावेंगे, उसकी उठण की भी हिम्मत ना है। या तो काम करण लाग रही सै, पर वा दूसरी कित गई? वा दिखण ना ली सै। हाँ, यो और राही में धर राख्या सै, जाणै सै ऊपर तै आवेगी, पड़ जाएगी तो उलझ के टूटे टांग। हाँ ए। हाँ माँ। वा तमन्ना कित सै? माँ, उसकी तो तबीयत बहुत खराब हो रही सै, भीतर सुत्ती है, अर थारा बेटा भी ना आया है, थाम ए दिखा ल्यो उसने डॉक्टर के। अच्छा, उस छोरे के जाते कर दियो ना त्रिया चरित्र चालू। माँ, इसमें त्रिया चरित्र वाली कौन सी बात सै? माँ सच्चाई बीमार हो रही है, खाल की उल्टी गिरण लाग रही है। ये सारी जाणू सूं मैं, जितने वा फंड भर जाणै सै, और उल्टी गिरण ने के है के खा ली उसने? माँ, काल तू वे बूंदी ल्याई थी ना, बेरा ना वे कित तै ल्याई थी, वे खांदी है और उसका तो जी घबराण लाग गया। अच्छा, मतलब ना डट्या गया उस तै ठोके बिना? माँ, ठीक सै उसने खा ली, और जद ए खा लेता तो राह में बीमार पाता वो? हाँ, हाँ, बेरा सै मन्ने, देव खा लेता तो बीमार हो जाता। ए उसका बेरा है मन्ने जितनी हाजमे की वो है, और इसका बस की सै कुछ, ठोकण तै डटे ना या साबत ने। माँ, तेरे तै हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँ हूँ, तू खाण पीण की चीजां पर ना दांत गेरया कर, और सारी बात चल जाएंगी। अच्छा, मतलब या भी के मैं बुराई कर दी मन्ने? मन्ने न्यू बेरा सै किस तै के हजम होगा और किस तै के ना, तमने तो मैं न्यू बुरी लागू सूं। हजम होण की बात कोन्या माँ, वे बूंदी ए पुराणी थी, ताजा थी ए ना। न्यू कहा करें, मंदिर के प्रसाद नै तो कदे भी माड़ा ना मान्या करें। ए माँ, ठीक सै, तू उसने डॉक्टर के दिखा के ल्यावे तो दिखा ल्या, ना मैं थारे बेटे कन फोन करूँ। हो जाएगी ठीक, एक वो दे दे ना नून का पानी बना के ने। ठीक सै माँ, दे राख्या है थारे नाम का तो। ना, और उसके खातर मैं अड़ै बैद बुला दूँ। तमन्ना। हाँ बेबे। ले खड़ी हो, नमक का पानी ल्याई सूं, थोड़ा यो पी ले, आराम मिल जाएगा। मेरा तो जी ना मांगता कती भी। हाय, थोड़ा सा पी ले ना। ना बेबे, जद पाछे दो बार उल्टी कर ली। कोई बात ना, ठीक सै, भीतर का सारा डंगा लिकड़ जाएगा। और वो तेरा जी जाण ना हो रहा है, डॉक्टर के दिखा ल्यावेगा, इतने तू यो पी ले। ठीक सै बेबे, चालूं थारे गेल, एक दो काम करवा दूं। ए बावली हो रही है के? आच्छो, काम का ए बिसर सूं के मैं? काम तो मैं अपने दाएं हाथ तै कर ल्यूं, तू बस तेरा ध्यान राख। अर एक बार डॉक्टर के दिखा आवेगी ना, तो बेरा पाट जाएगा के दिक्कत सै। दिक्कत तो बेरा ही है बेबे, वे बूंदी खाए पीछे मैं तो इसी हो रही। तेरे तै कितनी बै कह राखी है, जिन चीजां खातर माँ रोक टोक कर दे, वे ना खाया कर, पर तेरे तै बिना डट्या ना जाता। अर कही भी थी, गोपाल पै मंगवा दूंगी और। बेबे, मन कर रहा था, ज्यां तै खा ली, मन्ने के बेरा था न्यू हो जाएगा। कर गया मन इब, पड़ी रह इब खाट में। ठीक सै ना, इसमें नींबू घोल के दे दियो। नींबू घोल के ल्याऊं? हाँ। ठीक सै तो ल्याऊं सूं, और तू आराम कर ले। ठीक सै। ले सही सै, या खाट नू घाल ली, गेट के स्यामी थी जो। इब कर ल्यूं सूं आराम। हाँ ए, खड़ी हो। माँ। क्या हो रहा सै तेरे? माँ, थोड़ी आसंग सी कोन्या। आसंग कोन्या, फंड भरे पड़ी सै। आसंग ने के बिजली पड़गी तेरे? माँ, फंड क्यों करे थी? और फंड ऐसा ही है, काम के टाइम पर अपना वासण पाटी लेकर पड़ जा, काम हो जा, जब भी फोन में बड़ जा। फिर माँ, थमने तो काम ना करना पड़े ना, जीजी कर ले है सारा काम। ओहो, तू तो मतलब बराबरी पकड़े सै, अक वा करे सै तो तू ठाल मारेगी, जिस दिन तू करेगी तो वा ठाल मारेगी, न्यू काम चल जाएगा? माँ, न्यू गैल पड़ती तो बेबे करती काम, अर वा तो ठीक सै, मेरी सोच के थोड़ा मन्ने रेस्ट कर लेण दे रही है, ना तो आसंग तो मेरी कती कोन्या। क्यों, पर्दे लगवा दूं कि मैं एक आधे पंखा करणिया और बिठा दूं धोरे के, फिर आसंग हो जाएगी? हे माँ, न्यू क्यां तै बोले है? खड़ी होकर काम करेगी ना, जब आप आसंग हो जाया करे, न्यू पड़ के ना, हम ना तो कदे ना पड़े। ठीक सै माँ। खड़े होकर काम कर ले, भतेरी बार आराम कर लिया, जापे में ना पड़ी आड़े। करूँ हूँ माँ। करूँ हूँ के? देख ले, करूँ हूँ माँ। पर्दे लगा दे इनके, ठाली बैठा दो। माँ तो 10 बै न्यू कह ली, अक इसने भरवा दे, इसमें आधा सीमेंट का कट्टा लागेगा। रोज इसने इन भाठ्यां तै भरे जाओ, और कामां में तो बहुत ध्यान दे ले, इन घर के कामां में ध्यान ना देती। बेबे, ले किमे काम करवा दूं? तेरा दिमाग तो ना खराब सै, जब इतनी बार कह दी अक आराम कर ले तो आराम ना करया जाता, काम तो रोजे ना करे सै। माँ नै खंदाई हूँ कि जाकर किमे काम कर ले। या माँ भी कती बिघन करण तै ना रुकती। के बात, दोनों उरै खड़ी, काम धंधा कोनी के? दोनों माँ बेटा कन एक बात सै, इसकी तबीयत घणी खराब हो रही है। तबीयत खराब सै तो दवाई लेती। फिर दवाई तो ले ली, दवाइयां तै ना काम चाल रहा। न्यू करो, थाम इसनै एक बार डॉक्टर कै दिखा ल्यो। चाल, ले, आजा। जा दिखा आ। ठीक सै। देखियो डॉक्टर साहब, काल की उल्टी अर जी दुखी पा रहा है। देखो, कल के खाया पिया था भाई आपने? किमे ना जी, बस घर का ही खाणा खाया था। घर में कुछ खाया भी होगा शाम में कुछ? हाँ, बूंदी तो खाई थी जी। अच्छा। पॉइजन हो रहा है आपका खाया पिया का, बूंदी खाई ना, उसके कारण पॉइजन हो गया। इसमें मैं दवाई दे दूँ 5 दिन की, ठीक है? ठीक है, कोई ढंग की दवाई दियो। बढ़िया दे देंगे। क्योंकि सारा दिन काम करा है। 2 दिन तो रेस्ट करवाना पड़ेगा, ठीक है? ठीक सै। हाँ। तो डॉक्टर साहब, 5 दिन बाद में दोबारा आना है के? 5 दिन की दे दी है दवाई, हो जाएगा आराम। किमे दिक्कत लग गई तो दोबारा ले आइए, नहीं तो कोई जरूरत नहीं पड़ेगी आने की। ठीक है डॉक्टर साहब, इंजेक्शन भी लगाओगा के? ना, इंजेक्शन की जरूरत कोनी, 5 दिन की दवाई है, ये खुआ दियो, आराम हो जाएगा। ठीक सै? ठीक है डॉक्टर साहब, अच्छा, राम राम है। अच्छा, राम राम। ठीक है जी। हाय प्रिया, कित गई है? बेरा ना दोनों की दोनों कित जा रही सै। प्रिया ए, देख, बाथरूम में बड़ रही सै। हाँ माँ। आए, वा तमन्ना कित सै? दिखती कोन्या। माँ, वा तो डॉक्टर कै जा रही है। डॉक्टर कै जा रही सै? मतलब एकली डॉक्टर कै चली गई वा? ना ना माँ, थारा बेटा आ गया था ऑफिस में तै, फिर मैंने उनके साथ भेज दी, उसकी तबीयत घणी खराब हो रही थी। अच्छा, किमे घणी बड्डी चौधरण नी बण रही सै? कई दिन में तो छोरा आया था, अरे थक्या, आते तै घर में बड़न कोना दिया, बाहर की बाहर तन्नै डॉक्टर कै खंदा दिया वो। माँ, छोरे की तो हरारत बहुत जल्दी दिख गई, अर बहू बीमार पड़ी काल की, वा ना दिखी। मरै थोड़ी ना है वा। माँ, कम तै कम अपने मुंह तै इसी बात तो ना बोलै, मरेगी तो उसमें भी थारा ही नुकसान सै। ये तो अपने वा ही दुनिया कै चढ़ती आई सै, के बिजली पड़ै सै? अर फिर फैसले नै मन्नै इसा कौन सा बड्डा फैसला ले लिया, डॉक्टर कै तो भेजी सै। मैं बैठी सूं इब्बे, इतनी बड्डी चौधरण मन्नै पाकै। रहण दे माँ, तू तो काल की ए बैठी थी, वा तो काल की बीमार सै, एक बार भी ना दिखा के ल्याई। किमे घणी जुबान नी चालै सै तेरी, आ लेण दे छोरे नै, तेरी तो देही बधवावणी पड़ेगी। हाँ, बस या ए कसर बाकी थी, डांट डपट तो सारी करवा ली। हाँ, इब हाथ उठवा दे। घर ना रहवै ना, अर तो थारी न्यू गजब की जबान हो जा सै। ठीक सै माँ, मैं तो बहस ना कर रही। के बात होगी माँ, किसने के कह दी, घर में रोला कर रख्या? अरे आजा, किस तै बूझ के लेके गया था इन्हें डॉक्टर कै? माँ, किसने बूझना है, बीमार थी, दिखा ल्याया। लो। इतना ही पे बिजली पड़ रही थी। फूड पॉइजन हो रहा था। हाँ, सारा दिन ठोकण तै ना डटेगी तो फूड पॉइजन होगा। माँ, इसा के ठोक लिया? घर का काम करेंगी तो रोटी तो खावेंगी। माँ, बूंदी ही तो खाई थी, मैं के बाहर जाके चाट पकौड़े खा आई? और के माँ, बूंदी तो खाई थी, और उन पै भी तन्नै 100 बार रोक टोक करी। मन्नै कितनी बार कह राखी है थारे तै कि खाण पीण की चीजां पर रोक टोक ना करया करो। अच्छा, इब मैं तेरे कहे तै चालूंगी, अर तू के साबित करना चाहवै सै? अक मेरे बेटे आगे मैं तेरी रोक टोक रखूं सूं खाण पीण पे? माँ, मन्नै बेरा तेरी आदत का, तू सब किमे तो इनका आगे तै ठाबो करे है। ना बेटा, तन्नै के बेरा, अर तन्नै किस दिन देख ली? ये तो ज्यूकर ये कह दे सैं, तेरे दिमाग में भर दे हैं, वो ए तन्नै दिखे सै। माँ, मैं तो सारी हाण देखूं हूँ। ठीक है जी, आप ना बहस करो, जाओ भीतर। आए थे आंधी हॉस्पिटल चले गए, हाथ मुंह धो ल्यो, मैं इतने रोटी बना दूं, गर्मा गर्म खा लियो। हाँ बेटा, इब तो इसके कहे तै चाल, ज्यूकर या चलावै सै। ए, ठीक सै माँ, सारा दिन बहसबाजी मत करया कर। हाँ, इब मैं तो बहसबाजी करती दिखूं सूं, ये तन्नै ठीक लागै सै। करवा दिया होगा घर में कलह। माँ, के बात होगी? के बात होती? इब तो तू बनेगी होगी एथलीट। किते चैंपियनशिप जीत कै आंती होगी डॉक्टर के जाके नै। माँ, उसकी पहले ही तबीयत खराब है, क्यों सिर पर चढ़ रही है उसका? हाँ, ये पैसे फूकणे थे, डॉक्टर के जाए पाछे तो ये 16 साल की होगी। तो माँ, तू तो खाण पीण भी ना देती आराम तै, जो किमे शरीर में लाग जा। मन्नै ताले लगा रखे सै के, खाण पीण ना देती मैं? अरे माँ, खाए तो कौन सा पहलवान बणे है कोई? आरी बीमारी में तो माँ दिखाया भी जावेगा। दिखाया ही नहीं भी। जा, ठोक ले इन्नै और सारियां नै कट्ठियां गेर लिए। अरे खड़ी के सै, चाल जा इबे। ठीक सै माँ, मैं भी रोटी बना दूँ थारे बेटे। जा दे दे उन्नै, भूखा रहा है वो। दिमाग खराब करे राखेगी ना। के मैं बड्डी चौधरण बनन लाग गई, काढणी तो पड़ेगी आई के मैं कह।